भाई कढ़ी, ये साल के बरसात में एक मजा नहीं आइस यार। ऐसे भी लोला मन तो ए दरी खूब मजा करे हन, खूब एंजॉय करे। का एंजॉय यार, ये साल के बरसात में साले मछरी मन गिरे हे, कोतरी मन ह नान नान एकदम डेमचुल डेमचुल मन ह गिरथे, तब बना के खाए में मजा आथे। तो तोर दाई ह तो भैया नान नान एकदम कोतरी बन के वहाँ सुकसा धरथे, बरसात में खाबो कहिके रखे रहिथे, त ओला नहीं खाए होगा। अबे ओला पानी गिरथे नहीं त सीता जाथे, त कहाँ खात बनथे? त हीटर म नहीं त आगी म गरम नहीं कर दे रहिते होगा, त फेर मस्त खाते, नहीं ते हमला दे दे रहिते, हमन खा ले रहितेन। अबे ज्यादा खराब वाला खाबे नहीं तो तबियत खराब हो जाथे। मोर देख ना आज तबियत खराब हो गई, रात कन के सुकसी खाए हो तो। अबे लेकिन तेरा तबियत खराब बरोबर लगबे नहीं करत हस बे। साले हष्ट पुष्ट तंदुरुस्त से बैठे हवस। अबे कुछ दर्द ह अंदर के होथे बे, तैं समझेच नहीं। का दर्द भैया? अरे समझे करो ना रे तुमन, हम बात न लइका हो अभी, तुम नहीं समझा। समझाबे त काबर नहीं समझबो? अबे दिल के दर्द ला ना सिर्फ गुलजार मन ह समझथे। ओ देख पीछू डहार ला, मोर दिल के दर्द हर आवत हे। बे आवत नहीं है, जावत हे बे। ये तो मोर दिल के दर्द है, हवा बवंडर बवाल है। सिरतोन में भाई भारी बवंडर है यार तोर वाले है। रोगहा हो तुमन का कुकुर बरोबर भोंकत हो मोर बहिनी देख के। ए चिमनी मुंह के, अतना सूट बूट में तैयार हो खवा, तो मैं कुकुर बरोबर दिखत हूँ। रोगहा सूट बूट पहने ले मेचका हा महाराज नहीं बन जाए। अबे चिमनी, तैं बड़े बड़े के बीच में काबर आ गेस? ए भैया, हे मोर लइके, मैं ही निपटा में कर ले। बात छोटे के नहीं हे रे, एकर बड़े बहिनी बात चलत हे ना। तैं पीछू डहर हट। हाँ भैया, मोर सेटिंग में तुमन बिगाड़त होगा। बहिनी कहाँ जात हो मन तोरा? लगा रोगहा, हम कहूँ जाइन? तोला नहीं पूछत रे पगली, तोर बहिनी ल पूछत हे, वो कहाँ जात हे? मन हर आज ना मछली कोतरी ले जात हन, पितर पाख आए नहीं, हमर बाबा मन ला भारी पसंद रहिस हे मछली अउ मुर्गी हे, ओकरे बर बनाबो, कौआ ल खिलाबो। तोर बहिनी लगन मोर से बात करे ल कहिन वो। वाह, मैं तोर के घर चेताए हूँ, मोर से बात उत मत करे कर, मोर रद्दा मत आए कर, मोर आगू पाछू मत घूमे कर, तैं मानत काबर नहीं? मैं पुलिस उलिस कंप्लेन कर दहा। तैं काबर गुस्सा हस मोर जान, तैं जानथस ना मैं तोर बिना नहीं रही सकंव वो पगली, तैं मोर से गुठिया ना वो। मैं तोर असन से गुठिया हाँ बात कर हन, देखबे तोर नंबर ला ब्लॉक कर हन, तोर आईडी ब्लॉक कर हन, तोर सब चीज से ब्लॉक कर हन, तोर दुनिया में बदनाम करता हूँ। तोर पाँव हाथ जोड़ा मोर जान, मोर प्राण, मान जा वो। त काही कर, मैं नहीं माना त गोड़ ल पाँव पर, चाहे त माथा ल पटक कर। ऐ मान जा ना मोर जान, तोला दुख खवा हम वो। बेमेतरा के तोला होटल म ले जाके मैं हा बड़ा खवा हम वो। तैं मर जा चाहे सर जा, मैं हा नहीं माने रे। मोर बल्ली लिपस्टिक नहीं ले, चश्मा नहीं ले, पाउडर नहीं ले, मैं नहीं माने रे। मोर बजट में रहिस पैसा, तोर बर कैसे लाते हो? का मैं चोरी करते हो, चंडाली करते हो, काकरो हत्या कर दऊं? तैं हा चोरी कर चाहे कर, तैं छिनारी करे रे। आइटम मोला बनाए हवस त मोर सारी पूर्ति करे रे। तेना मोर जान मान जाओ, अब ले ना मैं चोरी करके लाहूं चाहे छिनारी करके लाहूं, लेकिन तोर सरी शौक पूर्ति करहां। ले ठीक हे, कहे बर कहात हे, लेकिन मोर बर स्नो पाउडर, लिपस्टिक, अउ तैं हा मोला मैग्नेटो मॉल घुमाए लेगबे, 36 मॉल दिखाए लेगबे, अउ बाहुबली पिक्चर दिखाबे, अउ स्त्री पिक्चर दिखाबे, सब काम ला करबे, अउ मैं कुछ नहीं करंव, मैं बस घुमा फिरहां। अउ मैं ककरो संग घुमा, ककरो संग फिरा, तैं कुछ झन बोलबे। ओ पगली, मोर माफ कर दे वो, मैं तोर पूर्ति नहीं कर पाऊँ, ले ना जान, अब गोठियाबे वो मोर से। हाँ, ले चल उठ जल्दी अब। I love you माय सोना। त मान गे बे, अब हाथ ला नीचे कर ले। ठीक है, मैं जात हूँ, मोर दादा फुसनावत होही मछली कोतरी नहीं लावत कहिके। साले रे, मैं मानिस यार, साले मोर जीव प्राण छूट गे रहिस, बात नहीं होवत रहिस त। त पाँव तरी गिर गे रे भैया, अब देखबे गाँव भर में बताहा मैं। अबे चिंगरी, अभी बात ला अभी तक रखना है, गाँव डहर ला नहीं बताना है। तुमला समोसा मुर्गा खवाहूं ना बे, तुम का चिंता करथव? हाँ, समोसा मुर्गा खवाबे त तो बात ठीक है, नहीं खवाबे नहीं त देखबे ना, मैं गाँव भर में पंचायत जोर के बताहूं सबला। अउ ना रे भाई, खवाहा रे, त टेंशन मत ले। त संगवारी हो, यहाँ तक वीडियो देखे बर बहुत बहुत धन्यवाद। अगर आप मन ला वीडियो अच्छा लगिस होही त लाइक करा, सब्सक्राइब करा, पूरा छत्तीसगढ़ में फैला दो। अब संगवारी हो, कहूँ तुमन टूरी टनकी पटाए हो हा, त भैया उनकर सुघर से देख रेख करे करा, नहीं त इसने छोड़ के भाग जाही, त तुमन जीते जीत मर जाहा। त संगवारी हो, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।